बोलो दादाजी महाराज की जय। के चौपड़े ते रमता चौड़ में आया। भाटी कुण? आ फूफो सा, बांरो नांव गोमन सिंह। के चौपड़े ते रमता चौड़ में आया, अर आ पुराणा हा बैर। सुणो जण तो, यार खाता वाळा जण दे जण पूरी कर दो। हैं? के चौपड़े ते रमता चौड़ में आया रे बाबा ने खटक्या बैर, के भाटी गोमंद सिंह रा याद दियाया बैर। अरे पुराणा बैर हा, तो अमल गळ्यो अर बडेरां रो, तो अमल गळ्यां बाद बांरा बैर जका गळ गया। बाद में हुयो रिश्तो, रिश्तो हुयो जणे भुआ सा ने परणाया भाटियां ने, भाटी जांगलू रा। अब कांई करियो, फूफा सा आयोड़ा, जण अठे चौपड़ खेल्या, खेलता खेलता दादाजी रो पासो आयो जण कयो, फूफा सा, पोबा रा 25। जण कयो, बेटा जी, हाथिया पतला ही दीसे, अर आंरे मां चूड़ियां सोवे। कयो, इयां? के फूफा सा, हाथ तो लाग्या जका ने ठा, अर का आ करी चौपड़ वेड़ी, अब हाथ मिला री ठा। अब कांई के, कांई बोल सवाल हुए। के घोड़े ने भाटी चढ़ गया, कर 7 दिन री कोल। के भोले ने भाटी चढ़ गया रे, कर 7 दिन री कोल। बोल दियो कालवे तणो तो रंग भीना राठौड़। हे जी जुझारी, चर चर कागद भेजिया रे गिया पातर। हाँ, चालू करो। चर चर कागद भेजिया रे गिया पातर देखो। आओ, झगड़ो करां तो राखां नौ कुटी में नाव जी। हे जी राठौड़ी। कागद भेजिया और गया पाता रे गांव। दादाजी आपरे गांव भेज्या पाता होता। भाई फौज ले आवणो है। कयो चर चर कागद भेजिया रे गया पाता रे गांव। आओ कमंद जाजम से झगड़ो करां, राखां नौ कुटी में नाव। जणा फूफो सा कांई कयो, कयो मैं आवां बठे, थे आजो दादाजी। कयो नहीं, मैं ही अठे आऊं। कयो ठीक। अब कांई के, अब बठे के छाने छाने फौज तैयार कर। जणा भुआ सा ने ठा कोनी। जणा भुआ सा पूछे, अब आरे के फूफो सा रा भुआ जी कांई बोल सवाल हुआ। थे किसे सिधावो चाकरी, थे किसे सिधावो ई शेर। के किसे सिधावो चाकरी, किसे सिधावो जी शेर। किण से थे खेतो किनोर, किण से बंधी आई था। नहीं सिधावां चाकरी में, नहीं सिधावां शेर। कनारी हरे से खेतो किनो तो पाता से बंधी आई। हाँ, बेरी। हे री महाराज कने ओ घनश्याम। बोलो दादाजी महाराज की जय। थोड़ी छाती रह गई, हूँ जल्दी करूँ। जणा कियो है कि भुआजी के किसे सीधाओ चाकरी ते किसे सीधाओ सेठ। किण से थे खेटो कीनो रे, किण से बंधिया बैर। के कोई लड़ाई नहीं, फसाद नहीं, लेण नहीं देण, कीं सुणियो कोनी, फौज कियां तैयार करो? जणा कहे, नहीं सीधावां चाकरी, फुआजी कहे, नहीं सीधावां सेठ, के नरहर से खेटो कीनो रे, पाता से बंधिया बैर। जणा कियो भोळी बात करो थे। टाबरां रा तय करिया, टाबरां बरोबर। घरो घरी क्यों दुश्मनाई सामो? कियो नहीं सामी, तो म्हे हटां कोनी। जे म्हे हटां के म्हे बांने वचन दिया, वचन हार हुआं कोनी। तो के थे इयां करो, म्हारो कहणो मानो, हूँ म्हारो भतीजो जाणे, हूँ जाणूं। तो फुआजी मन में सोच्यो के लुगाई की जात है, भोळा ठकार काढ दां, पछे आपां लारूं। कियो जाओ, थारे भतीजा ने आणा चाहिए। ठीक। अब बठूं भुआजी अठे आवे। कांई के? कांकड़े नगारो सुरों सुण्यो रे सुर भेजित धीण कराया। तीसरे दिन लारे कांकड़ नगारो बाजियो। अठे ना तो मान ली, फौज खिंडा दी। आप एकला ही रिया पांच जणा। के कांकड़े नगारो सुरों सुण्यो रे सुर भेजित धीण कराया। साणी उठे संताप ते घोड़ा बतलाया, के तेजी मन में कोपिया तो खरड़ाटा पाया, ते हाथ कसर फेर धीण कराया, के अगतर बगतर फेर गढ़ से बाहर आया, के जाणे के तेल में जण पाणी पलटाया, के हुड़ हुड़ रे हुड़िया थारा मोसर आया, के जणा जीमां जी पांच। के सुरराज मन थर्राया, कायर रया है कांपरी। अब भुआजी कांई कहे? के भुआ के कोई मोटे धणी रे हार लागो, थारे बाणां रो कांई बणे, ए बाणां वाळी देख लेणा। कियो करूं कांई, हूँ जाईजे कोनी। ले जा छोड़ दे नी, तो हूँ करूं। जणा मगरां पर चढ़ा रे नार छोड़्या। अर बाहर के डेरियां दी, तीर कन मिले। हिम्मत करी हमीर जी तो मार्या एकला 300 रे 60। हिम्मत करी हमीर जी तो मार्या एकला 300 रे 60। के गुणियो खेंचे दांत सूं तो पहले बंधी पांच। कभी पर पड़ियो फरड़ाटा करे तो नायक पड़्यो ही न्यावो जी। हे जी राठौड़ी, राजा तने, मानस, ओ गावत। बोलो दादाजी महाराज की जय। तो गुण जी काम आ गया, अर इन्ने में हमीर जी काम आ गया। जणा फूफो सा ने कांई कहे दादोजी, कियो फूफो सा, दुनिया ने क्यों मराओ? म्हारा तो काको सा एक काम आया, अरे थारी घणकरी फौज काम आ गई। हाँ तो आपणा री बात है, तो माड़ी में देखा चूड़ियां आवे कि नहीं आवे। आपां ठा करां, जणा कियो चलो कोई नहीं। तो अबे वे तैयार हुए रण में। जणा कियो बेटा जी वार कर लो, थारे मन में रह जी, बोले नहीं। आप माए तो थारे पर वार कौन करो? हैं? आप ही करो। कियो म्हारे ना म्हारो वार करे, मैं लारे मालक रो नाम रे। तो जो कुछ हुवे तो वार कोनी। जणा कहे, सूरा जिसको जाणिए निज रथ रे आछी, के आणे खड़े चौगान में पीळ घोड़े काठी, के बावे सांग तो दुणंदी लागे तरे आछी, के जाणे जंवर जाळ बिच में मुंह काढे मच्छी। तीन वार और पूछे दिया, जणा कयो, कोई बात नहीं, थे करो। हाँ, कांई कहे? शीश पड़्या पछे धड़ जूदी। शीश पड़्या पछे धड़ जूदी, रखिया कुसुम नजर हिंडा दे पाछा फोड़ दो धर नहीं नगर ने। ए जी राठौड़ी। शीश पड़्या पछे धड़ जूदी तो किया कुसुमल रंग। पछे धड़ां के चालण लागी आंख। जणा कांई हुवे? शीश पड़्या पछे धड़ जूदी, रखिया कुसुमल नजर। हिंडा पाछा फोर दो थारे नहीं नगर ने ढंग जी। भली बात हो, रवाना हो जो। लाखी ढाली लोवड़ी तो जद पड़िया राठौड़। कस्यो सकते दोनों चढ़्या रे गुरड़ चढ़्या गोबिंद। बेंता जर थड़ा ढबकिया रे गिरजा छाई। गिरज दी। हे जी अनल महाराज ने गावचा, ओ मानसा। बोलिए दादाजी महाराज की जय। लो।